जोहार संगवारी हो, तो स्वागत है मोर नया यूट्यूब चैनल टीके व्लॉग में। तो आज हमन ले चलथन आप मन ला जहाँ भूलन दमेज के शूटिंग होए हे, वहाँ के हर जगह दिखाबो आप मन ला, वहाँ के आदमी मन से परिचय कराबो। तो चलथन हमन वहीं। चल संगवारी हो, हमन जावत हन मोहाभाटा के रोड में हवन। ये दे लइका मन भी मस्त जावत हे, स्कूल जावत हे मन ह। चलो तो हमन लइका हो। तुमन कतना कतना पढ़थो जी? ऐसे करो। काय पढ़थो? 9। कतिहा जात हो पढ़े बर हो? पिपरसड़ी? ले ठीक है। तो संगवारी हो, यही कर ले मोहाभाटा। ये हर यहाँ के हाई स्कूल मोहाभाटा के, बहुत ही सुंदर लगत हे, मस्त लगत हे। पढ़ेगा भारत तभी तो बढ़ेगा भारत। ये नोनी मन इंतजार करत हे, काबर प्रार्थना चालू हो गए हे ना स्कूल में। ये हरे पंचायत मोहाभाटा के। ये दे। हमन यहाँ के एक झन बबा हेवे, तेला पूछत हन कि यहाँ पिक्चर शूटिंग होइस त ते रहेस ना गा? हाँ, इहिचे तो ओकर मन के जगह रहिस हे। इंचे रहा है ओमन, हाँ। हाँ। अब इही कर तो होत रहिस ना? त पिक्चर शूटिंग होइस त ते हा देखेस नहीं पिक्चर ला? नहीं, देखे हो नहीं यार। हाँ, त पिक्चर कैसे बने हे गा? अच्छा बने हे। हमर लाइक। हाँ, मतलब यहाँ जो वेशभूषा हेवे, सब चीज के बारे में मस्त बने हे नहीं पिक्चर ह। अउ कुछ पिक्चर के बारे में बता सकथस कि कैसे रहिस हे, देखे कहाँ गे रहे हो, का करत रहे हो? रायपुर गे रहिन हे। रायपुर गे रहे हो देखे बर? हाँ। तहू गे रहेस गा? मैं नहीं गया। हाँ। हमर यहाँ लइका मन गे। हाँ। ये दे गिस हे। हाँ। मतलब ये मन सबो झन गे रहिस हे, गाँव वाला मन, है नहीं? हाँ। सुने हो कि बस में तको ले गिस यहाँ, हाँ, मतलब बिठार के करके? हाँ, बस में ले गिस हे। हाँ। त संगवारी हो, सब झन यहाँ पिक्चर ला देखे तको गे रहिस हे। संगवारी हो, हमन आ गे हन मौहाभाटा गांव में, जिहां भूलन the मेज के शूटिंग होइस। त हमन एक झन घर के भैया कर हमन पता करबो कि पिक्चर होइस त कैसे चलत रहिस पिक्चर के शूटिंग। संगवारी हो, हमन आ हन अउ एक घर में, जिहां भैया बैठे हे, एला हमन पूछबो कि यहाँ शूटिंग होइस भूलन the मेज के, त कैसे कैसे होइस हे, का होइस, का के बारे में हरे, अउ का चीज के बारे में हरे, तेला हमन पूछबो। तो भैया, आप मन के नाम का नाम है? मोर नाम गोपीराम मरकाम। हाँ। तो ये पिक्चर शूटिंग होइस त आप मन रहे हो नहीं है? रहे हन। हाँ। तो कैसे कैसे शूटिंग होइस गा? अब शूटिंग तो बढ़िया होइस गा, हमर गाँव में जैसे लागे तिहार मनात हन, बरोबर घाटी गली में जोर देती है, ऐसे मस्त लगे। हाँ। त भूलन कांदा के ऊपर पिक्चर बने हे। हाँ। त ये भूलन कांदा का हरे गा? भूलन तो कतका कतका पैसा निकाले, सब बता। वो पुराना जमाना में बताए रहिस गा, दादा मन ह, कि ओकर नाव होथे कि ये हमन ला पता नहीं है। ओला ढूंढे ला भुला जाए होथे। दूसरा आदमी कहीं संपर्क में आथे ना, तो जानकारी मिल जाती है। और कुछ मतलब एक गांव में पिक्चर बनिस हे, त आपो मन ह देखे हो एक आध बार पिक्चर ला? हाँ, दो बार पर्दा में दिखाए हे। हाँ। त कुछ सीख भी हवे पिक्चर में, मतलब कुछ सीखे विखे बर मिलिस होही, जाने बर मिलिस होही? हाँ, कुछ कुछ सीखे बर मिलिस ही गा। और यहाँ तक खुशी की बात है, मौहाभाटा के नाम दुनिया भर गिस हे। हाँ। वो बहुत बड़ी खुशी की बात। और एक बात और बता दें संगवारी हो कि आप मन ला कि ये पिक्चर ला ना छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ के पहला पिक्चर हरे, जे ह राष्ट्रीय अवार्ड मिले हे पिक्चर ह। अब ये ह पिक्चर है ना, एक गांव में शूटिंग होए, त ये आदमी मन बर और बहुत ज्यादा खुशी की बात है ना। हाँ, हाँ। ये पिक्चर है ना, पहली बार छत्तीसगढ़ पिक्चर में, हाँ, मतलब भारत में ना राष्ट्रीय अवार्ड मिले हे पिक्चर ला। हाँ। तो ठीक है संगवारी हो, हम पिक्चर के शूटिंग होइस हे ते एदे कर हरे, यही कर जो कलेक्टर वलेक्टर मन आ रहिस नहीं, पूरा जांच वांच करे बर, तो यही कर बैठ के कर। अब एदे हे पेड़ हरे, अमली पेड़ हरे, जेकर चौपाल लगे, पिक्चर में भी दिखाए गे पूरा अमली पेड़ हे। त एदे करा हे हेबे, ए ट्रैक्टर खड़े हे ना, ती करा, ओ इहाँ जो बबा रहिस, जे हा पूरा अपन जिम्मेदारी उठा रहिस हे, त ई कर सुते रहा, ट्रैक्टर रहिस ती करा, अउ जस्ट ओकर ऊपर जो दुकान हेबे ना, त दुकान में हे रहा, दुकान रहिस हे, तिहाँ हर दिन ना बीड़ी मंगाए हुआ, लगा, बीड़ी मंगाए नहीं भले, त हर दिन मतलब सुबह सुबह ले दिन भर दुकान ले बीड़ी मंगाए बबा हा। ऐसे हरे इहाँ के ए गाँव मौहाभाटा, जिहाँ मस्त शूटिंग होए हे, भूलन the मेज। तो संगवारी हो, हमन आ गे हन भूलन दमेज के गाना नंदा जही का रे, जे इही कर शूटिंग होहे, जे अभी छत्तीसगढ़ के ट्रेंडिंग मूवी हरे, जेला नेशनल अवार्ड भी मिल गे हे। तो ये वही जगह हरे, जेकर गाना के शूटिंग होहे। ये यही जगह हरे, हाई स्कूल हरे, हाई स्कूल में हरे। यही जगह हरे संगवारी हो। ये दे पीपर पेड़। ए अपन खेम भैया। कोन हरे जी तेहा जी? खेम चंद सिन्हा। हाँ। एकरे सन आज हमन घूमत हन। ये भी जगह हरे, ये दे। तो संगवारी हो। तो संगवारी हो, मैं आ गया मउहा भाटा ल घूम के, एदे घर पहुंचने वाला हूँ, गांव के पास में आ गए हूँ। तो मोर चैनल ला, मोर वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू और नया होहू ते सब्सक्राइब कर दहू और बेल आइकन ला प्रेस कर दहू, ताकि जब भी मोर नया से नया वीडियो आही ते आप मन तक नोटिफिकेशन सूचना पहुंच जाए। धन्यवाद। जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।